अस्सलाम वालेकुम संगत छा हाल आहे कुछ खैर जी सिंध जी लतीफ़ अदा अॼु तव्हांजी ख़िदमत में पेश आहियूं हिकु नए व्लॉग सां ऐं असांजी कोशिशि आहे त सुठे में सुठा तव्हांखे विडिया असां ॾियूं ऐं असांजो हिकु नंढो शहर आहे कंबर उन में काफ़ी जॻहियूं ठीकु आहे घुमण लाइक़ु छा आहिनि सो अॼु अचो त असां तव्हांखे उहे जॻहियूं ॾेखारियूं था। मशहूर आहे जनती बाग नाले सां हिकु जॻह आहे बाग आहे यानी कि हिकिड़ो तो तव्हांखे हुननि जो दिलकश नज़ारा ॾेखारियूं था। फज़ल साहब असां सां गॾु आहे हमेशह जीअं फज़ल साहब बिल्कुलु बिल्कुलु साईं सो अचो त फेमस आहे मशहूर जगह तक़रीबन कंबर खां या जूईतर खां जेके बि संगत 5-6 किलोमीटर हूंदी मुंहिंजे ख्याल में 6 किलोमीटर आहे सो अचो त हाणे बेहतरीन पॉइंट आहे अचो त अंदरि तव्हांखे नज़ारा नया ॾेखारियूं। त साईं असां सां गॾु आहे जेको हितां जो जनती बाग जो बानी आहे ठीकु आहे त अचो त हुन खां कुझु पुछूं था। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम साईं ये घणे टाइम खां वठी बाग आहे? साईं 70-80 साल खां वठी मुंहिंजो बाबो साईं हो सिलकड़ी जी साईं उन इन कम खे मथे चाढ़ियो आहे जी ऐं गुल बूटा रखी असां सिंगार कंदा आहियूं हर दरगाह जी जी इन हवाले सां मुंहिंजो नालो आहे फ़कीर गुलाम अली पुट आहियां सिलकड़ी गुलाम अली तव्हांजो नालो आहे? जी अबा जी ऐं हे तव्हांजो फर्ज़ंदो आहे? फर्ज़ंद आहे हिन जो नालो आहे बाबे जो नालो रखियो मां तव्हांजो नालो अदा सिद्दीक़ अली। हिते कहिड़े कहिड़े क़िस्म जा गुल आहिनि? हिते तक़रीबन घणनि क़िस्मनि जा बूटा आहिनि जेके कुझु मौसमी पौधा रखूं था उहे वरी मौसमी हिसाब सां जी जी कुझु वरी जेके दाइमी पौधा जी जी वरी उहो त 12 महीना 12 महीना यानी कि बाक़ी उहो सीज़न वारा हूंदा आहिनि जी जी सीज़न वारा गुल बि हिनमहिल ऊन्हारे जा गुल लॻल आहिनि ठीकु आहे वरी ऊन्हारे सीज़न खां 6 महीना खनि हलंदा वरी उहे ख़तमु थी था वरी सियारे जा सीज़न वारा गुल लॻल आहिनि। अच्छा घुमण लाइ हिते माना कहिड़ो टाइम आहे जे माण्हू अचनि त माना कहिड़े टाइम में? तक़रीबन ॿार जे टाइम ऐं तव्हांखे केतिरो अर्सो थियो आहे हिन ते मतिलबु बचपन खां वठी जॾहिं खां होश संभालियो आहे त हिन बारगाह जो ड्यूटी कयो आहे गुल रखिया आहिनि। हितां गुल तव्हां ॿाहिरि बि काॾे मोकिलींदा आहियो या छा? जी जी हितां जेके बि गुल तयारु थींदा आहिनि न उहे दरगाहनि ते खणींदा आहियूं सिंगार कंदा आहियूं गुल यानी मशहूरु आहे जी जी हितां जा गुल तमामु मशहूरु 12 महीना दरवाज़ो खुलियल आहे असां चऊं था त मौला महिमान आहिनि उनजी ख़िदमत कयूं
साईं उहा त असांजी सिंधियुनि में आहे ई आहे महिमान नवाज़ी अलाह जी महिरबानी सां। गुल करबला बि वेंदा आहिनि, माशाअल्लाह। लाल साईं ते वेंदा, लतीफ़ यानी कि करबला बि ईंदा आहिनि हितां जा गुल। करबला उहे उन्हारे जा गुल हूंदा आहिनि। अच्छा उहे माना तक़रीबन उन्हनि जो कलर बि चेंज न थींदो आहे, उहे हिमल मौजूदु आहिनि जनती इमाम उताणी पहुचण ताणी उन ई हालत में हूंदा उन ई आहिनि। कलर में उहो ई कदा साईं रिक्शा वारो खणी वियो, साईं कंबर वारो मिजाज साईं बि हितां तो गुलनि जो करबला खणी वियो। सही मुर्शिद आहिनि रिक्शा वारा, हिनो कंबर आहे साईं मिजाज साईं वारा, उहे गुल खणी विया। यानी सही कि काफ़ी परे परे ताणी मशहूरु आहे न हीअ जॻह। बिल्कुलु परे परे ताईं मशहूरु आहे। माशाअल्लाह। ख़िदमतगार आहे हिन दरगाह जो खपनि न आहे। सही राय ख़ुदा ॾिठी यानी हिकिड़ो महिमान नवाज़ी आहे बसि हिते। महिमान नवाज़ी आहे, महिमान अचे उनजी ख़िदमत कयूं, दरवाज़ो खुलियल आहे, मुसाफ़िरनि लाइ खुलियल आहे। हर मज़हब ईंदो आहे, उनजी असां ख़िदमतगार आहे। चलो सुठी ॻाल्हि आहे। संगत साईं जा तव्हां ॿुधो आहे वीचारा जेके बि आहिनि, हिकु बहितरीनु हीअ जॻह आहे, बहितरीनु नज़ारा आहिनि कुदरती, वधीक तव्हांखे ॾेखारियूं था हितां जा हंधि। साईं टाइम ॾिनो असांखे, वॾी महिरबानी। मौला ख़ैर करे।